कर नीचे कर साला पढ़ गोल तेरी पढ़ कहा कि तानिया जा आज के बाद तुम्हारे बारे में कुछ नहीं बोलेंगे तुम मेरी बहन समान हो। तू मेरी बहन समान है। पलट मादर चूत चलो भैया। कुछ चमन चूतियन का लागत रहे ना कि अगर पटना में हम कुछ कर ना पाई तो पटना में रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर। गलबा तानिया से प्यार करेला तानिया ते गलबा खूब मारेला गलबा तानिया से प्यार करेला गलबा तानिया खूब मारेला ट्रेंडिंग में बाटे एही खबर गलबा तानिया के बाटे है लव ट्रेंडिंग में बाटे एही खबर गलबा तानिया के बाटे लव ट्रेंडिंग में बाटे एही खबर गलबा तानिया के बाटे लव। के बाटे सेटिंग चोरी छुप के करे लबेटिंग तानियत गलब के बाटे सेटिंग चोरी छुप के करे लबेटिंग तानिया जाते हैं गलबा बाबा एक दूसरे पर मारेला तानिया जाते हैं गलबा बाबा एक दूसरे पर मारेला ट्रेंडिंग में बाटे एही खबर गलबा तानिया के बाटे है लव ट्रेंडिंग में बाटे एही खबर गलबा तानिया के बाटे लव ट्रेंडिंग में बाटे एही खबर गलबा तानिया के बाटे लव। बाबा ते गलबा खैलखी पर शादी तानिया झा से करो हक शादी बाबा ते गलबा खैलखी पर शादी तानिया झा से करो हक शादी। सुनो ना शंकर बिहरिया पर तुम सिंह रोज मिलते देखो है शंकर बिहरिया पर तुम सिंह रोज मिलते देखो है आज ट्रेंडिंग में बाटे एही खबर गलबा तानिया के बाटे लव ट्रेंडिंग में बाटे